कर्पूरी गौरम करुणावतारम संसार सारम भुज गजेंद्र हारम सदा बसंत हृदय रविंदे कि भवम भवामि सहितं नमामि। हम नहीं कहत एगो लइका कैसे का कहता बबुआ, यही एगो देवता ऐसा है इनकर पूरा परिवार के पूजा होला। बाबा भोलेनाथ ही एगो ऐसा देवता है यहाँ के पूरे परिवार के पूजा होला। सबसे पहले पूरा दुनिया जानेला कि गणेश भगवान जी के पूजा होला। लइका कैसे का कहता पप्पू भैया कि गौरी के लाल हमारा अरे सुमिरन में आई लइका बोलावो ताते लाज के बचाई, लइका बोलावो ताते लाज के बचाई। गौरी के लाल हमारा हो, गौरी के लाल हमारा सुमिरन में आई लइका बोलावो ताते लाज के बचाई। मैया जी के आरती, मैया जी के आरती उतारनी हो। अच्छा ये गीत के जानेला? दोनों हाथ उठाई माई चाची लोग। गीत के जानेला? जाने लू लोग साथे साथे गईबू नो हो जी से आज मैया जी के आरती उतारनी है, मैया जी के आरती उतारनी हो। जगदम्बा घर में दियारा बारनी हो, जगदम्बा घर में दियारा। लइका बोलावो ताते लाज के और लइका कैसे का कहता जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता गौरा पार्वती पिता महादेवा। और बना के जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता गौरा पार्वती पिता महादेवा। लड्डूअन के भोग हेलो लड्डूअन के भोग
लड्डूवन के भोग लागे, लड्डूवन के भोग लागे, लड्डूवन के भोग लागे, कृपा बरसाई। अरे लइका बोलावताटे लाज के बचाई। बम का नारा है बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है बाबा एक। हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी, हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी। बबुआ है ने ताक के देखी हमनी के ऊ कलाकार भैया बड़ भैया हमनी के